सुन्ना क्यों खड़ा हो गया? सिमरन कै थप्पड़ मार दे एक। न्यू करके मार। सिमरन, गुस्सा उठा है? गुस्सा उठा, ऐसे करके मार दे। मैं जाऊँ फिर। ओहो, कित चाले सूट बूट गाड़ के इस उम्र में? अरे तेरे ती बताई थी, क्रिकेट की लीग चल रही है, 3 महीने हो गए मन्ने प्रैक्टिस करदे नी। अच्छा। एक हफ्ता में आऊंगा इब। एक हफ्ता में? फिर इन बालकां का जी क्यूकर लागेगा? जाने दो ना मम्मी, पापा खेल के आएंगे तो उनका नाम होगा, और पापा जो आप ट्रॉफी जीत के लाओगे ना, वो मैं लूंगी। देख्या, बालक भी मेरे गेल ही हैं। हाँ बेटा, इब तो ट्रॉफी पक्की जीत के ल्याऊंगा और आंदे ए तेरे ती दूंगा। अच्छा, सिमरन खातर तो ट्रॉफी ल्याओगा, और मेरे संदीप खातर? इसने के बिगाड़ रख्या है? इस खातर चॉकलेट ल्याऊंगा। चॉकलेट खाओगा ना बेटा? ठीक है। शरीफ है बेचारा, मान गया। ध्यान रखिए बालकां का। ठीक है, ध्यान तै जाइयो आप भी। बाय बेटा। बाय पापा। तम भी जिम चालो, मैं किमे खाण पीण का ल्याऊँ हूँ। इस गाम में दुकानें कोनी दिखदी। सोनू, सोनू, खड़ा हो बेटा। लगी तो नहीं? जी, यो के हो गया? तू चिंता ना कर, मेरा चाहे किमे लाग जियो, मेरे बेटे की जान बचाई इसने। हाँ स्याणा, इनका किमे नहीं होना चाहिए, जल्दी डॉक्टर कै लेके जाओ इन्हें। आ गए होश। भाई। मैं कित सूं? भाई, तू सही जगह है। आप तो कौन हो? सारी बात बतावांगे। तो भगवान ने है ना, म्हारे खातर फरिश्ता भेज्या है। जो तू मेरे बेटे नै नहीं बचाता ने, तो आज मेरा वंश खत्म हो जाता। तेरा एहसान किस ढाल तारूंगा मैं यो। अच्छा। हाँ। वो लड़का आपका था, मैंने बचाया था? हाँ, वो मेरा लड़का था। ठीक सै ना वो? हाँ भाई, ठीक है। बस हम तो तेरी ठीक होने की बाट देखां थे, बस भगवान ने म्हारी लाज राख ली और तू ठीक हो गया, होश में आ गया। मैं कितने दिन तै बेहोश पड़्या हूँ? भाई, तन्ने 1 साल हो गया, आज होश आया है। अच्छा। आप लेटे रहो जी, चक्कर आ जाएगा, इब कमजोरी है आप में बहुत। आप समझदे कोनी जी, घर नै मेरी घरआली है, मेरे दो बालक हैं, वो बाट देखदे होंगे। कोई बात कोनी, एक बार ठीक हो जाओ, फिर आप चले जाइयो, कोई बात कोनी। चले तो जाऊंगा। हाँ। उनका क्या हाल हो रहा होगा, मन्ने जाणा पड़ेगा। ना भाई, रुक जा थोड़े दिन, थोड़ी बहुत चोट बाकी रह रही है। जब तू दाऊ ठीक हो जा ने, फिर चल्या जाइए, हम तन्ने कती नहीं रोकां। देखो जी, आप म्हारी बात मानो, जै आप इस हालत में जाओगे तो आपके घर क्यां कै धक्का लागेगा, के बेरा के हो जाएगा। और जै आप ठीक होकर जाओगे ना, तो म्हारे जी नै भी तसल्ली हो जाएगी, राजी होकर भेज देंगे फिर आपनै हम। हाँ भाई, ठीक है भैया भी, और तू आराम कर ले, बिल्कुल ठीक हो जाएगा। और मैं जाके तेरे खातर जूस जास, फ्रूट फ्रूट ले आऊँ सूं। कई दिन तो तन्ने किमे खाया ही नहीं सै। सुणो के? हाँ, के बात? न्यू कहूँ थी, आपने सच्चाई क्यों ना बताई इनकै आगे? तो बावले जैसी बात क्यों करे है? अरे दिमाग की चोट है, अगर बता दी ने तो के बेरा बेचारा फिर बेहोश हो जा, जागा ने तो आप्पे बेरा पड़ जाएगा। सही कहो जी, इनका ठीक होण के बाद तो आपां भी हिम्मत देण जोगे हो जांगे इनतै। ठीक करया भगवान ने, इसनै होश आ गया। और मैं खाण पीण का ल्याऊँ किमे, इसकी सेवा में कोई कसर कोनी छोड़ांगे आपां। आप चिंता ही ना करो। हाँ, ठीक है, तो जाऊँ। हाँ, जाओ। आया ना आज मेले में मजा? अरे मैं तो कहूँ था, दो चार सूट और ले ले। आज देखिए कितनी सुथरी लग गई है, नू बण ठण के रहा कर। हम बतेरे हैं सूट मेरे पर, मैं तो को ले आऊं ना। ए छोरी, सुणदी कोनी के? हाँ भाई। दिमाग में गोबर भरया है के? ये कपड़े भीजण लाग रे, तो जमा शर्म कोनी आंदी? भूल गई थी भाई मैं। रोटी खाणा कोनी भूलै तू। सारे काम करणे भूल जा सै, करै कोई ढंग तै काम। बेरा कै हजार की आ री सै ये। गलती होगी बाबू, वो मैं काम करण लाग गई थी, आगे तै कोनी होवे इसी गलती। होगी गलती। इस दिमाग नै ठिकाणे रख्या कर, ना कि ये दिन बढ़िया वाला बक्कल फोड़ दूंगा तेरा। रे सूट कड़े तै ल्याओ, कौण दे तेरे तै रपिये? तम द्यो? अम्बे, मैं क्या दे दूं था? इकी माँ ए बचा बचा के देती होगी नै। असल में तो बाबू एक बात बताऊं, गलती थारी है सारी। इसकी रांद क्यों ना काट देंदे किते? तड़कै ए पहली जब इसका थोपड़ा देखूं ना, सारा दिन खराब जा है। और तू एक बात सुण ले, किसे आगे मन्नै नू कहंदी पागी ना, अक गुल्लू मेरा भाई है, तो ना जान तै मार दूंगा। भाई, मैं तो घर तै बाहर ही नहीं जांदी, किसे तै के कहूंगी? अर रही बात दूसरी, जुकर थमनै कही है, मन्नै नू करी आज तै, थारे तै ऊपर जाके के करूंगी मैं? के कर दिया इब इसनै? देख ले नै के कर दिया, लत्ते बाहर सुखा रखे थे छोरे के, या बारिश में भीजण लाग रे। हाय, तेरे समझ में कोनी आंदी, जो काम कहो वो कर लिया करै ना, ओड बड़ी खागड़ी हो रही तू। माँ, मैं भीतर काम लाग रही थी, अर वा भाभी प्रीति भी तो बैठी थी, वा आके तार लेती। उरै देख, वा काम करेगी? अपनी जुबान पर उसका नाम भी ना लाया कर। वा काम करेगी तो फिर तू के करेगी आड़ै? अरे ना, हराम में नींद आ रही है कि बैठी बैठाई नै खवाए जाओ। जी तै इसा करै पकड़ के चोटी अर मारूं भीत में बगा के इसनै, पर मेरी चालती कोन्या। माठा है माठा, वो माठा बळद चाल्या करै ना, उसकै दो चार साटे नहीं लाग ले नै, इतणे सरकै कोनी वो। इसका भी वो ए काम है। और वो भी, थम तो दोनों बाप बेटा न्यू ए पागल हो रहे हो। काम कर ल्यो ना थारा जाकै नै, इसकै गेले तो कदे माथा मार ल्यो, इसनै तो आदत हो रही है। ये तो सुधर जा, ना जी तै मार दूंगा, समझ गई ना? चल। या इसकी आखिरी गलती थी, इब काल करण दे इसनै गलती, मैं दिखाऊंगा इस तै दिन मत आ रे। ढंग तै कर लिया कर काम, क्यों पिटण के काम करया करै सारी बार। बेबे, चुप हो जा, रोवै ना। अपणी किस्मत में रोणा लिख राख्या है बावली, अर आपां नै ये दिन भुगतणे हैं। जिस दिन तै बाप का साया गया था ना सिर पै तै, उस दिन तै इस घर के मजदूर बण के रहवां आपां। अरे माँ का देख ले, माँ नै तो अपणी जिंदगी सुवार ली। बाप ना रहे, अपणा तो भाग में रोणा लिख राख्या है, अर दिन भुगतणे हैं। इनकी डांट डोटी जावां, अर आगा का काम भी करी जावां, खाणा ढंग सिर देवां नी, पर माँ नू कोनी सोची। अरे ये भी तेरे पेट के हैं, तेरे बाळक सैं, इनके गेली कितना अत्याचार होणा रहा है। माँ कने कोई दया भाव कोनी बेबे, बस तू चुप हो जा, मैं हूँ तेरे गेली, चुप हो जा। के बात है? हाँ। किमे रोटी पाणी करेगी कि नू ए रहेगी? 1 बज गया, तन्नै बेरा है ना। तो मैं भी तो काम में ही लाग रही हूँ। तो सवेरे दो दो रोटी म्हारी सेक दिया कर। खाली पेट आदमी घर तै जा ना, आत्मा रोवै है। अर के टेम हो रहा है, तन्नै देखणा चाहिए। आत्मा तो मेरी भी रोवै है, मैं कौन सी ठाली बैठी हूँ, सारा काम करणा पड़ै है मन्नै। अर वा बिस्तर तोड़ी जा है, उसनै नहीं दिखे किमे। क्यां तै रोले करण लाग रहे हो? के हो गया? के दिक्कत है भाई? कोई काम करणा बाकी हो, मैं कर दूंगा, मैं रह यार। भाई, किसी बात करै है? दिक्कत ये कोनी बतावै, दिक्कत उस तै पूछो जिसकै हो रही है। अर मेरै है दिक्कत, अर तीन तीन सै। मधु, के बोलण लाग रही है तू? दिक्कत साम म्हारे कारण आई होगी इस घर में। सही कह है, गलती तो म्हारे तै हो रही है। आते तू सिर पे बैठा ली, अर इब तू काम का हाथ लगाती नी। इसा कितना बड़ा कुणबा है जो तेरे दिक्कत हो रही है? दो रोटी ना बनाई जो सवेरे पहला। ए बेटी, कोई परेशानी हो तो मन्ने बता दे। हाँ सै परेशानी, कर देगा दूर। टिक्कड़ पाथणे थारे, पाथ देगा के? शर्म आ के, ओड बड़ा बूढ़ा आदमी तै न्यू बोलण लाग रही है। यो ओड बड़ा बूढ़ा खा बड़ा जागा, एक जगह लासी का जब भीतरले में जब कोन दिखै तन्ने। कोई बात ना बेटी, रोटी मैं बना दूंगा। के बोलण लाग रही बेटा, कम से कम नू तो देख ले, तेरे बाप की उम्र का है। बाप की उम्र का होगा, बाप तो कोनी ना मेरा, सारा गांव का ठेका कोनी ले रखा मन्ने। और के है बेरे? हैं? बेटा लागे तेरा? शर्म आवे थोड़ी बहुत ना बोलदे आनी। कोई बात नहीं, मैं के बुरा मान्या हूँ? इसकी ओड़ तै चाहे किमे मान ल्यो। भाई, बालक सै सोनू, कोई बात नहीं। या बालक कोनी बाबू, या गलती थारी हो रही है। शुरू में कहूँ था मन्ने खोल दो, मैं इन्हें सीधी कर दूँ। इब सारे एक से हो गए के घर में, एक आधा चुप रह जाओ। मेरे पे कोन चुप रहा जा नू, इसकी तो इतनी जबान कढ़वा दी तमने, मेरी ना काटण नै हो रहे हो। बेटा, समझदार की मार होया करे। समझदार की मार हो है। ये बड़ा अच्छे होने का दिखावा करे हैं। चली जा तू। कती ए शर्म नहीं। छोरा। सोनू। बेटा, यो काम ना करे तू। यो काम नहीं होगा ना, इतने अमान कोन्या। ना बेटा। अपने घर की बेइज्जती है इसमें। अर लुगाई एक बार स्यामी कर ली ना, कदे काबू कोनी आवे फिर। बेइज्जती आई भी है, जद गाल आले सुणे हैं। अरे पूजण के आदमी हो तम, अर या नू सोचे ठोकरां पर राखूं। कोई बात कोनी, मेरा रोला है ना, मैं चला जाऊंगा। क्यों चले जाओगे थम? कित चला जाएगा भाई? नू बता, तू इस घर का सै? अब दोबारा मेरे आगे या बात ना कह दियो अक मैं चल्या जांगा। दोबारा तू भी नहीं धमकाओगा बहू ने। मैं तो धमकाऊंगा, जब ताईं नहीं मानेगी ना, इतना मैं भी नहीं मानूं। अरे आराम तै भी समझा सके है, मान जाएगी या। आराम तै समझा के देख ली, अर थारे तै मैं कहूँ हूँ, मैं जो करूँ ना, मन्ने कर लेण दो, ना इस घर का नाश होगा एक दिन। सोनू, मन्ने तेरे गुस्से का बेरा है, अर तू आराम तै समझाओगा, गुस्सा नहीं करेगा, नहीं तो मैं सच में घर छोड़ के चला जाऊंगा। बस, इसने बेरा बोलणे कोन दे इसने, जद्दे या नू कर रही है। अरे कोई बात कोनी, समझ जाएगी। कोई बात नहीं बेटा, तेरी माँ काम कर लिया करेगी। कर लेंगे, के किसा हमारा। मैं तो करूँ ही हूँ श्याणा, बैठ जाओ थम, रोटी बना दूँ थारे खातर। ले कपड़े बाद में मैं धुआ दूंगा, तू इब रोटी खा ले, भाई भी आया इतनी दूर से। कोई ना, पाछे खा लेंगे। ना ना, के टाइम हो रहा है, बैठ जाओ, इब बना के लेके आऊँ। भाई तेरे एकले की बात कोनी, भूख तो हमने भी लाग रही है। के चाहो नू बता दे। के चाहूँ थी मैं? मैं जितनी बार नू सोचूं ना, अक घर में शांति बनी रहे, उतनी बार तू किमे न किमे उल्टे काम करे है। तो मैं भी नू ए चाहूँ घर में शांति रहे, पर के करूँ मैं? माँ हर बार किमे न किमे इसा काम कर दे है, छो उठ जा है। उनने के कर दिया? चून कोनी पीस राख्या था, बता इब क्या की रोटी बनाऊं मैं? अर माँ ने इस बात का भी बेरा मन्ने चाकी चलाणी कोनी आंदी, फिर भी ध्यान ना राखदी इन चीजां का वा। एक तो मन्ने इस चाकी की रांद काटणी पड़ेगी, छोटली ल्या के दूंगा, फिर देखूंगा के बहाने मारेगी। किसी इंसान ने एहसान कर रख्या हो ना, उसका एहसान सारी जिंदगी ना उतरया करे। अर उसने तो मेरे तै जीवन दे रख्या है, तेरे खातर तो वो भगवान समान है। जब मैं ना बचूंगा तो इस घर में के था? मेरी वजह तै खुद की जिंदगी खराब होई है उसकी, ना अपणा घर ना जाण जोगा, अर उरे तू इज्जत नहीं करे। अरे कम तै कम इतना ए सोच ले, अक तेरा घर का काम करे है, दो रोटियां जितना तो करता ही होगा। तो जी मन्ने के भुंडे लागे हैं? मन्ने भी अच्छे लागे हैं। मन्ने भुंडी लागे है, जद भी मैं तन्ने उनके स्यामी बोलता देखूं। कोई ना। और आगे तो मधु मेरे बर्दाश्त नहीं होगी, जब मन्ने ऊंची आवाज में बोलती पागी तो किते। मैं ध्यान रखूँ आगे तै, कोई भी ऐसा काम ना करूँ। जितनी बार तू उसतै उल्टा बोले ना, उतनी बार उसकी आंखां में झांकते आनी मन्ने शर्मिंदगी महसूस हो है। दिमाग खराब करके धर राख्या सै। किते चले जाओ अड़े, किते जाण जोगे ना, आण जोगे ना। के हो गया? के होण में भी कसर रह ली सै। बाहर जाओ तो, भीतर आओ तो, मन्ने उसकी शक्ल देखणी पड़े है। तो इस घर में रहोगे तो शक्ल भी दिखेगी। इसकी रांद कट जाए ना, भगवान कसम मेरा जीवन सुखी हो जाएगा। किसी बात करण लाग रहे हो आप? किमे सोच समझ लियो, बोलण तै पहले नू सोच्या करो कि बोल के रहे हो। के बोलण नै के मन्नै तीर मार दिया? तीर मार दिया? आपनै बेरा है, आपां तो फ्री की नौकर थ्या री है। अर आप नू कहो हो, इसका ब्याह कर दो। पागल पुगल हो रहे हो के? भगवान किसे किसे नै दिया करै इसा मौका। वो तो आपां नै अच्छे कर्म कर राखे हैं, जब आपां सुख भुगतण लाग रहे हां। अर जै इस घर तै चली गई ना, फिर रोज खंडा बाजेगा, क्योंकि आप मन्नै काम के कहोगे अर मैं काम करूँ ना, फिर वो ही अपनी लड़ाई शुरू। तो के करूँ, सारी उम्र इन्नै छाती पै छाला बणाई राखूँ? मेरे बस की कोनी। तो सारी उम्र की कौण कह सै नै राखो, गाम राम टोकै, उसतै पहले कर दो इसका ब्याह। बस, आगी न तू भी ब्याह पै, और के रोण लाग रहा था मैं तेरे आगे, ब्याह की कहूँ था मैं भी। आपां इस खातर एक इसा खुट्टा गाडांगे जिसकै या सारी उम्र बंधी रह। मतलब? मतलब नहीं, सिर्फ लोगां नै दिखाण खातर, लेकिन वो खुट्टा उसके कोई काम का ना होगा। बस, इब आगी मेरे समझ में। लुगाई जात में इतना दिमाग तो ना होया करै, पर पहली बार मन्नै लग गया है, तन्नै कोई दिमाग की बात करी है। सारी उम्र होगी तमनै गलत ठहरांदे नै, पहली बार दिमाग तै कोई फैसला लिया है, तो के गलत कर दिया, बताइए बाबू। कौन कह गलत कर दिया? कति सही फैसला लिया सै। स्याणा, फैसला तो तन्नै सही ले लिया, फिर अपणी छोरी नै लंगड़ा कै ब्याहोगी? अच्छा, आज तू मेरे फैसले पै सवाल ठावै सै? आज ताईं कुछ गलत फैसला लिया हमनै? हमेशा तेरी मानी, तेरी चाली घर में। अरे सिर्फ पायां तै लाचार सै, दिमाग तै कोन्या, छोरी की जिंदगी बण ज्यागी। बाबू, जिंदगी तो थी ए कोनी बेबे की, उसनै तो सजा काटी है। अर वा सजा उम्र कैद होगी। अर नू सोचां थे, ले बेबे सुथरा घर में ब्याही जावैगी अर जिंदगी बण ज्यागी, पर ताम उसकी जिंदगी नै बर्बाद करण लाग रहे हो। तू इब बाळक सै, तन्नै ना बेरा घटी बधी का। अरे एक बात बता, ब्याह कै छोरी आड़ै ना रहोगी, म्हारी आंख्यां के स्यामी? ना, यो ही सही घर का मोरदी, यो ही है लेफ्टिनेंट। नी चलाया टिक जा, नी कर दूंगा बर्बाद एक थप्पड़ गेली तन्नै। भाई, के धरती पै तै खो दे, पर यो काम होण कोनी दूं। ठीक सै, बेबे की जिंदगी का सवाल सै, इसी ए बाहण तो तेरी, इसी ए मेरी। मन्नै इतना दर्द होण लाग रह्या बाहण के प्रति, तन्नै जमा दया धर्म नी आंदी भाई। दया धर्म तो जब आवै ना, जब किमे गलत होता हो घर में, जो कुछ होण लाग रह्या, ठीक होण लाग रह्या सै। गलत में कसर भी के है? कसर सै धोल खाण की, धोल खाण की। जम्मा ए कम डीठता। चल। गुल्लू है। चल। अरे ब्याह हो ना, इतना ही ना आड़ै रहण दिए बंदे ससुरे नै। बोलै बहुत सै, बीच में बोलैगा, फाचरे ठोकैगा बीच में। थमनै जो करणा हो वो कर लियो, फिर इसकै गेल न्यू भी क्यों करो हो? हम खुद के घर खातर गलत फैसले क्यों लेवांगे माँ? हमनै के गत कोनी दिखदी? छोरी नै भी सुख हो जागा अर वे भी उरै दाब में रहंगे। अर नू भी गाम राम ताने मारै हैं, थारे तै कितनी बड्डी है वा, बूढ़ी हो ली। हमनै भी शर्म आण लागी। बाबू, जितनी जल्दी हो सकै उतनी जल्दी कर दो इसका ब्याह। या बात मैं समझाण लाग रह्या सूं इसनै, पर इसके पल्ले पड़ै जब ना। पर मन्नै तो किमे ना कही, कह तो दी, थारा जी में हो वो कर ल्यो। तू तो किमे ना कहती, वो गंठा सा देख्या तन्नै, क्यूकर कूदण लाग रह्या था। कोई बात ना। एक बात दिमाग तै सोच तू, मान ल्यो कितै बाहर ब्याहवां हां इसनै, दूसरा घर बार इसा मिल ज्या, खामखा उलाहणा और हो ज्या, आड़ै घर में रहवैगी, दाब रहैगी सारी ढाळां की। ना, ठीक। इतनी थोड़ी सोचा है, इतनी ना सोचा कर माँ। डट जागा के? सुबकण लाग रहा। कोई जरूरत कोनी, पड़ा रहण दे सुसरे नै भीतर। जद अक्कल आओगी इसकै, जब भीतर पड़्या रहेगा। बेबे। हाँ भाई, तू क्यों बोल्या करै इनके बीच में, जब तन्नै बेरा है किसे है? बेबे, और मैं के कर ल्यूं, जब तेरी जिंदगी बर्बाद होवै, मैं चुपचाप खड़्या रहूं के? इसा कौण भाई है जो सहन करी जावै? भाई, जो मेरी किस्मत में होगा मेरी गेल्यां तो वो ही होवेगा ना। अर तू के मेरी किस्मत बदल सकै है? तू ना बोल्या कर इनके आगे, फेर ये तन्नै मारै है, जानवरां की तरह तन्नै भीतर बंद कर दे है, तन्नै के लागै मैं देख सकूँ ये सब कुछ, मैं सारे दुख दर्द सहन कर सकूँ, लेकिन मेरे भाई पे कोई आंगली ठावे, कोन्या सहन होता मेरे पे। अर मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, आज के बाद मत बोलिए इन्हां आगे। चल। हाँ, कोन्या टिक्या गया तेरे पे? फिर न्यू कहवेगी अक मन्ने ये बोलैं सैं। माँ, यो मेरा भाई है, क्यूकर देख ल्यूं इसने नू? फेर तेरा भाई था तो मेरा किमे कोनी लागदा यो? जाम राख्या है मन्ने। माँ, जाम बेशक राखे हो, पर तू अपने कोनी समझ रही हामी ने, पराए समझ रही है। नू तो बता दे माँ, कौन सा पाप की सजा दुआन ला रही है? के बात है, हम इस धरती पे बोझ हो गए, राम ने गेर दिए अर धरती नोट लिए, म्हारा कोई सहारा कोनी के माँ? माँ, तू तो अपनी थी, वे तो फेर भी पराए थे, पर तू भी उनने की होगी। तन्ने भी म्हारी कोई फिकर नहीं, हम मरें चाहे जीवें। दुनिया की पहली इसी माँ देखी है जिन्ने अपनी औलाद की जिंदगी नरक बना दी। कोई ना माँ, हम तो काट लेंगे दुखी सुखी, पर तन्ने भी ऊपर आले के घरां जरूर जाणा है। वाड़े के जवाब देओगी उनते? चुप रह जा, ना जवाब तन्ने दे दूंगी, मारूंगी ना तेरे लोथे। मर ले, शर्म कोनी आंदी। अर तू ढीम से सराले, क्यां तै बोल्या करे बीच में, हैं? अक तू दादा पाक रहा है। माँ, म्हारा बोलण का भी हक कोनी के? कोनी है के? होंदे थारा बाप ने खा गए। अर जै इनका सहारा ना होंदा ना, जिंदगी तो नरक मेरी बन जांदी, थारी नहीं। कोई नहीं माँ, तू खुश है ना? कोई नहीं, हम भी तेरी खुशी में खुश हैं। रह खुश। घणी दादी ना पाकै, काम कर ले, काम तो बस का कोनी है, खुश या। कोई नहीं भाई, रोवे मत, चल। क्यों कहा कर बालकां ते, तेरे ते कितनी बार समझा दिया हमने, एक आधा बालक चिड़क हो जाएगा ना, या भी घर ने समझण लग जाएगी। यो थारे बहम है, अर मन्ने बेरा है, या कोनी समझे। थम के सोचो हो, मन्ने इसतै प्यार तै बात ए कोनी करी। मन्ने सारी ढाल समझा ली। मेरे आगे तो इसी बन जाएगी, जणा तो थम सारे मिलके इसके गैल पड़ रहे हो। फिर क्या हो गया? हमने तो सुणन की आदत पड़ रही है, हम बुरा कोनी मानते इसकी बात का। थमने तो आदत पड़गी, मैं कड़े जाऊं? अर मैं अपने माँ बाप ने, थमने नहीं संभाल सकता, के फायदा है इस घर का? यो घर है? समझाओ ने। बेटा, ठीक है, मान, म्हारी तो जिंदगी जा ली भाई, अर थारे मन में खटास आ गई ना, या जिंदगी नू कोनी लिकड़ेगी। पहाड़ सी जिंदगी पड़ी है थारी। के बात बाबू, थम इंसान कोनी? अक थारे मन में भावना कोनी? उसके माँ बाप समान हो थम। अर नू कहा करें, सास ससुर तो धर्म के माँ बाप हो हैं। अर उसने के राखी? अर कोई बालकां ने भी कोनी कह नू, जिस ढाल वा थारे तै बात करे है। मेरी माँ कान देखियो, के सोची थी इसने, अक एक बहू आओगी, दोनों मिलकर रवांगे। अर वा अपने भीतर पड़ी रह है। अर मेरी माँ हांडे जा आड़े कूणा में टक्कर मार दी। अर मैं आंख बंद कर ल्यूं, है ना, इसमें थारी ए गलती है। थमने सह दी है जद बिगड़ी है वा। जै शुरू दिन तै कस कै राखो ना, तो यो दिन कोनी आणा था। अर वा ए बात सै, मार भी दूंगा मैं, फिर लुगाई कै मारया अर भीत में मारया, एक सी बात सै। अर जिस दिन मार दिया, उस दिन जो होणा है, उसका भी बेरा है मन्ने। बेटा, एक बार इसके माँ बाप तै बात करके देखां के, ना के कह हो। थम के सोचो हो, मन्ने बात कोनी करी? सारी बात कर राखी मन्ने। जिसी या बोले है ना, उसे अगले बोले हैं। पर एक बात कहूँगा मैं तो थमने, थमने भतेरे दिन बर्दाश्त कर ली। इब सोनू या चीज ना देख सकता। इब इसका आगा अर मेरा पाछा। के बोलण लाग रह्या है तू? कै दिन हो गए इतना दिमाग खराब कर दिया नी, काम में तेरा ध्यान लागदा नी। छोड़ दे घर की बातां नै, न्यूए चाल्या करै, हर घर की कहाणी है ये। यो काम ए छोड़ूंगा मैं, जिस दिन घर में बैठ जाऊंगा ना, अर ना होगा, जद इसनै आप बेरा पाट जागा अक शौक कुकर पुग्या करैं। भाई, न्यू कह रहे स्याणे आदमी, खरबूजा की में ना बिगड़ै। चक्कू उस पर लाग जा तो खरबूजा खत्म, और चक्कू पर खरबूजा लाग जा तो खरबूजा खत्म। तो बेटा, अपणे आप नै संभाल ले, म्हारे कानी देख ले, गाम राम कानी देख ले। थारे कानी देख्या है, अर इब या देखेगी। एक मौका और दूंगा, उसके बाद मेरे तै कोई उम्मीद ना राखियो। समझाओ ना सोनू नै, चुपचाप बैठी है। समझाओ ना छोरे नै किमे। के समझाऊं इसनै? मेरा बेटा है यो, गलती तो अपणी ही है। आपां नै हमेशा इस छोरे तै दाब्या है। या लुगाई खुलगी घणी, इस तै दाब के राखणा था। अपणा आगे इसनै नचा राख्या इतना, म्हारे मरे पाछे तो कती ये बेहाल कर देगी। मैं तो भगवान तै याए प्रार्थना करूँ हूँ, इस घर में शांति बणी रहे। अर साच बूझो ना, तो मेरा आड़ै रहण नै जी ए कोनी करदा इब। भाई, रहण नै किसका जी करै है? हम तो सोनू के मारे पड़े हां। अरे बुढ़ापे में माँ बाप न्यू सोच्या करैं, पोता पोती होंगे, उन्हें खिलावांगे, उनके लाड करांगे, स्कूल में छोड़ के आवांगे। अर ये दिन म्हारे भाग में क्यों लिख दिए भगवान ने? हम तो न्यू सोचां हां के बुरे करके आए थे पिछले जन्म में। ढंग का बोल ही कोनी इस घर में, इसका मुंह कान देखी जाऊं मैं। एक बार भी धोरै बैठ के बात को करै ना। अरे बहू तो दुनिया का आ रही है भाई, सब घर बसा रही है। म्हारे घर में किस चीज की दिक्कत है? चार पांच तो आदमी हैं सारे। अरे टुकड़ा भी टेम पै ना मिले तो के जीणा है भाई? कोई बात नहीं। रह लेवां, अर छोरा का यो हाल देख के ना कती जी दुखी पावै है। इससे की ना हो रही या तो, म्हारी तो के होगी? न्यू कहा करैं, दुख के बाद सुख आया करै। के बेरा भगवान अपणी परीक्षा लेंदा हो। चिंता ना करो, अच्छे दिन आवैंगे, सब्र रखो बस। देखो भाई, के करै मालिक, ऊपर वाला ही जाणै भाई। देखो जी, इस रोज रोज की कलह तै मैं भी परेशान आ ली हूँ। अर मन्नै थारे तै कई बार शिकायत कर ली, लेकिन थारे कोई असर ही ना होंदा। थम समझते क्यां तै कोनी मेरी बात नै? मैं भी दुखी हो रही हूँ। अरे एक काम करो ना, अगर आड़ै रहे तै पार ना पड़ रही, रोजे कलेश होवैं हैं, तो एक काम करां, आपां बाहर रह ल्यां किते। बोली, हैं? बोल के ली, सही तो कहूँ हूँ। आ गई ना तेरी जबान पे। घणी भोली बणे थी ना पहले। तो कितना बर्दाश्त करूं मैं? तू बर्दाश्त कर रही है? और कौन कर रहा है? थारे तै किमे कह ल्यूं, मेरी बात का कोई असर ही ना होंदा। 24 घंटे बस अपणे माँ बाप दिखैं हैं, मैं तो दिखदी ए ना। मैं भी ब्याही आ रही हूँ, आड़ै भाज कै ना बड़ रही। अर मेरी जिम्मेवारी पूरी करणा आपका फर्ज बणै है। बणै है, ठीक, पर तेरे तै पहले मेरा एक फर्ज उन खातर बणै है, समझी? तो जब मैं वो नहीं निभा सकता ना, तो फिर तेरे आले की भी आस ना देखे। तो या बात पहला सोचनी थी ब्याह करण तै। कोई ना सोचता, समझ गई? अगर इसी कंडीशन मेरे पै लावै है ना, तो ब्याह होया था जद अपणा मुंह तै कह दिया या बात, अक मेरे पै कोई जिम्मेवारी नहीं तेरे घर की। मन्नै ना बेरा था, इसे घर के मिलेंगे मेरे पाछे। दिखां किमे अर बाद में किमे बणावै। देख मधु, एक बात तो मेरे दिमाग में आ गई, जिस हिसाब तै तू चाल रही है ना, इस हिसाब तै आपां आगे ताईं नहीं निभा पावांगे। जब मेरे परिवार नै अपणा मान के संभाल सके तो संभाल ले, नहीं फिर बिखरण खातर तैयार हो जा, अपणा भी कुछ नहीं रहेगा। जी, आप नू क्यां तै कहण लाग रहे हो? जीजा, याड़ै क्यों पड़े हो? इन तै भी पैंडा छुट जाएगा। अपणा 10 किल्ले आवैं हैं, बढ़िया घर बणा ल्यांगे, अर काम मैं भी करी जांगा। 10 किल्ले? हाँ। फिर गुल्लू तो नू कह था म्हारे हुए? ना, म्हारे हैं, गुल्लू के अलग सैं। संदीप, तू मेरे तै शाम नै आ जाया कर। 50 का दे मन्नै, 30 का पाव बाजा है, 30 रुपये बचे मेरे। रुपये देवे हैं? हाँ, तनख्वाह, तनख्वाह। तन्ने देवे के? ना। तो? तनख्वाह तम के आड़े काम करो हो? आड़े के करे तू? कड़े छोड़या था? खेत में ना, रुखाळ खातर। के करणा आड़े? इसने बुलाया था। के कहण लग रहा है? तेरी सारी सुन ली मन्ने। के सिखाण लग रहा है? न्यू कोनी माने यो। हैं? मार ससुरे। कि मैंने भाई। मैं मारूंगा तेरे, के सिखाण लग रहा है? मैं तो न्यू कहूँ था रोटी खा ली के। रोटी तन्ने मैं खुआ दूंगा, रोटी एक बारी मैं कट्ठी रोटी कर दूंगा तेरी। पर तू के चाहो सै? कै बै कह रखी घर ना मत आया करे। तेरी रोटी पहुंच जा ना उड़े। मेरे क्यों मारो हो? और किसका मारां? मन्ने के कर दिया? इसको ना मारो। इसको ना मारो। भाई। भाई, क्यों मारण लग रहा है? भाई। भाई। बाबू, शर्म कर लो बूढ़े हो आखिर में। मुंह मारूंगा। शर्म कर लियो इसने। घर की बाड़ खेत ने खाण लाग रही सै। ससुरा, के के सिखाण लाग रही ने? देख, देख, देख। एको करो, खावा कर लो से। मैं खेत में जाऊं। जी काट दूंगा। घर ने मेरे तै बिना बूझे बड़ गया तै। ठीक सै। चल निकल आड़े, के देखा ही बे। चला। इस डेढ़ फुटिया ने मारूंगा मैं, जानता है, और किमे ना है। फिर रोक्या किसने सै? तोड़ दे दे ही, मैं अपने आप देख लूंगा फिर। सब लोटिया साला, देख्या नी किस तरह जुबान तर तर करण लाग रही सै। यो गोभी खोदेगा म्हारी, देख लिया डन। सारा मलियामेट करेगा यो। जान तो मार दूंगा नहीं ना, जिद डटेगा यो। पिट पिट के नकटा हो रहा है। बावला सै के, ससुरे ने 10-15 दिन और रोक देंगे। कड़ जागा, भूखा मरेगा, फिर डड्डा होना का पाछली बारी आई डाला। आदत घणी खराब हो रही है। चल, एक तो पहला ही मूड खराब होया रहा, ऊपर तै यो और एक। बता, मारण की के जरूरत सै? मैं बिना मारे काम करण लाग रहा, सारे मेरे मारण लाग जा जद्दे। इस तै बढ़िया तो आश्रम में ठीक था मैं, नहाया धोया तो रहा करता। अर अड़े न्यू कह ट्यूबवेल चला दिया, नाली में नहा ले। जब तो न्यू कहा करते, बोले तनख्वाह देवांगे, अरे तनख्वाह भी कोन देंदे, 50 रुपये पकड़ा दे हैं, और मारो है अलग। के बात, मैं इंसान कोनी? बस इब सांस मत काढ़िए, चुपचाप पड़्या रह। बता, या भी कोन सुनती मेरी। मधु ए। बेटी, चाह बनाओ ने। क्यों? बाहर हांड कै उड़ै चाह भी पियावै रे, तन्नै घर का काम ना दिखदा, मुंह उठा के चाल जा तू। हाय, कोई तो आराम तै बोल लिया करे। मैं आराम तै बोलूं? तेरी वजह तै ढूंढ का नाश होण लाग रहा, अर तू खड़्या खड़्या तमाशा देखै, लिकड़ क्यां तै ना जांदा इस ढूंढ तै? मन्ने के कर दिया बेटी? इतना भोला ना बणे, सारे बिघन के बीज तेरे बोए होड़े हैं, तेरी वजह तै म्हारे घर में लड़ाई माचे है। किसी बात करे मधु, मैं कहूँ सारा दी लड़ाई करो। वो रे हर एक तेरा भगत, 24 घंटे तेरे गुणगान गाई जा है, तेरे तै किमे कहणे ना देता, अर मन्ने तू एक फुट्टी आँख नहीं पांदा, बता के करूं मैं? तो बेटी, मैं ऐसा के करूं कि तम सुख तै रहो? सच में कर देगा कह्योड़ा? या बात सुणे है? बाहर नै देख, वो भी तेरी तरियां बूढ़ा आदमी है, लेकिन कमा के खा रहा है। अर तेरे कानी देख, निठल्ला, अड़ै पड़्या खाई जा तू। बेटी, मैं न्यू चाहूँ हूँ, सोनू का घर बसा बसाया रह जा। तू बता, उस खातर मन्ने के करना पड़ेगा? देखना चाहो ना, तो बिना कही घर का सारा काम कर दिया कर। Our new ना सोच लिए, तेरा बेटा आवै लाडला, जब उसके कान भर दे, या गलती ना कर दिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। शांत रहा कर बेटी, सारा काम कर दूंगा मैं। या जबान लड़ाई, इतना काम में हाथ चला ले। आए बेटी आला। या एक कसर रह गई थी, है ना? क्या हो गया बेटा, मेरे के हाथ घिस जाएंगे? मैंने कही थी ना, दूसरा मौका नहीं दूंगा। बेटा। अरे चुप रहियो, बताऊं हूँ। सोनू, बात तो सुने। के करण लाग रहा तू? बासण धोणे भी कोनी आंदे होंगे तन्नै, है ना? कदे तन्नै चाकी चलाणी कोनी आंदी, कदे तन्नै तार लाणे कोनी आंदे। अरे मेरे एतराज कोनी। मेरा एतराज है। अरे साइड में हो जाओ, बीच में नहीं आओगा कोई। के चाहो तू? किमे ना। तेरे हिसाब तै मन्नै किमे बताण की जरूरत तो कोनी होगी तेरे तै। अक रह री है? बोल इबे, इनके स्यामी तो बड़ी जबान चालै तेरी। हाँ तो के हो गया, कर लिया तो एक आधा काम है। के काम कर लिया? कुछ ना होया। के बात होगी भाई? जा बैग काढ ले। क्यों? जितनी इज्जत तै इस घर तै ल्याया था ना, उतनी इज्जत तै चली जागी तो ठीक रहेगी। खामखा गाम तमाशा देखेगा। सोनू। अच्छा, तो अब इन दूसरे की वजह तै मन्नै घर तै काढेगा तू? काढूंगा, घर घर तै नहीं, मेरी जिंदगी तै भी। ठीक सै तो, जब तन्नै मेरी जरूरत कोनी, तो मैं आड़े के करूंगी रह के? चली जांगी मैं भी। चली जागी, पर सारी जिंदगी मेरा एक मलाल रहेगा। अर मैं नहीं चाहता अक मैं अपने दिल पर बोझ राख के सारी जिंदगी न्यूए काटूं। सोनू। मेरे थप्पड़ मारा तन्नै? चली जा इस मुंह नै लेकै आड़े तै, समझ गई? चली जांगी। तू के मन्नै अपनी जिंदगी तै काढेगा? मैं काढ के फेंकूंगी तन्नै। अर तलाक के कागज तेरे धोरै पूज जाएंगे, साइन कर दिए। ए बेटी, हाथ जोड़ूं, छोटी छोटी ये बात। डोंडरे मेरे आगे ना करे। असली नाश की जड़ तू ए है। इसनै जाण दो। जिस इंसान नै रिश्ते नाते की कोई कदर नहीं हो ना, उसकै आगै हाथ जोड़ण का कोई फायदा कोनी। उसकै एक ए चीज काम आया करै, ठोकर। थप्पड़ तै काम कोनी चाल्या, ठोकर और खा के जागी। चली जा। क्यों मेरे पर कलंक लगवाओ है अक लुगाई कै मारे? के करया तन्नै यो? भाई, क्यों घर नै उजाड़न लाग रहे सै? हम दोनों ये रह लेंगे, चल काट लेंगे अपना टाइम। काट लेंगे बाबू, थम थम क्यों, मैं भी काट लूंगा। मन्नै इसा सोना कोनी चाहिए जो कानां नै सेधै। अर थम अपणे ऊपर क्यों ल्यो हो? के कोनी करया थमनै मेरे खातर? थारा के कोनी था? थारा परिवार कोनी था? किसके ऊपर दूर होए उस परिवार तै? मेरे ऊपर। एक बाप अपणी औलाद नै कदे ना भूल सकता, पर थमनै अपणा दिल पै पत्थर धर लिया सिर्फ मेरे ऊपर। तो घर के बड़े नू भी कोनी चाहंदे के बालकां का घर उजड़े? ना चाहंदे ना, तो मेरे सर पै हाथ धर कै नू कसम खा जाओ अर बताओ मन्नै, जब मेरी जगह थारी औलाद होंदी, तो वा के करा? मेरे माँ बाप कै गेल्या किमे होई ना, उसनै तो मैं इनका कर्म मान भी लूंगा। पर थारा के कसूर था? थमनै तो जिंदगी दी थी। जिंदगी देण की इतनी बड़ी कीमत चुकाया करै के कोई? माड़ा मन ना करो आप, उसनै तो जाणा था ए। अर थम ए नू कह्या करो, जो होया करै अच्छा खातर होया करै। जाण दो उसनै। हाँ भाई, उसके शुरू तै लक्षण दिखे थे। इस घर में के कमी थी भाई, नू बता मन्नै। लाडां में राखी हमने, चाह तै राखी, म्हारा एक बेटा एक बहू सै, फिर भी उसने सोची नहीं कुछ। यो परिवार आपका है। आज इस परिवार में आपकी इज्जत नहीं होगी ना, तो फिर आड़ै कोई इंसान भी कोनी रहे। बेबे, तावली चाल घर नै, नहीं जाण दिए फिर मारपीट करेंगे। नू और कहूंगे, सारे गोसे भेज दिए, ताम ढके कोनी, थारी नीत हराम हो रही है। वे अपणा के खोट सै, राम एकदम बरसण लग गया। भाई, कोई बात नहीं, अर तू ना कुछ भी बोलिए, कहवेंगे तो मेरे तै कह लेंगे जो कहेंगे। चल। टींगरी ने कती खून पी लिया, मेरा जीणा हराम कर राख्या है। आज जाण दे मन्ने, उड़ै छाड़ूंगी गेर कै हड्डी इसने। तन्ने ढीली छोड़ राखी वा। हाँ, मेरी ए गलती है, मैं न्यू सोचूं न्यूए मान जा या। या कोन मानै माँ। के हो गया माँ? माँ, हे, तू कित जा रही थी? कितनी देर होगी माँ नै? हाथ ना ला दिए इनकै। मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आप कौन हो? मैं चाहे कोई भी हूँ। माँ, ये तो कड़वे कड़वे लखावै हैं। के हो गया माँ? अरे के सै? के वो के देखा इसे? टेम पै जूती पहर लिया कर बाबू, मिर्गी के दौरे आण लागे, माँ नै सुंघा दे। के हो गया? बावली हो रही है के? बाबू। इन्हें देख डर रही के माँ? का तो मारूं बगा के ना? डट जा रे। कौन हो थम? डट जागा। हनुमान, तू जीवै है? अरे, इतनी कड़ै जा रहा था तू? तन्नै बेरा है, तेरे पाछै तो के के अनर्थ हो गया। अरे, तेरी सारी जिम्मेवारी मन्नै ठाणी पड़गी। देख, मेरे कांधे ही बूढ़े हो लिए, टूट लिए। घणा भोळा ना बणै। तन्नै मेरे बाळकां पै कितने अत्याचार करे हैं, एक एक का हिसाब देणा पड़ेगा। आज तै पहलां सुन्ने थे ये, आज इनका बाप आ गया अर तेरा भी। अरे भाई, किसी बात करै सै? तन्नै बेरा, तन्नै ढूंढण के मारे मैं कित कित गया सूं, थाणा में, तहसीलां में। मन्नै तो पाछै बेरा पाटी अक तू मर गया था। अर देख, मेरा भगवान जाणै है, मन्नै अपणे छोरे तै बढ़ के प्यार करया है इसतै, हमेशा अपणी बेटी मानी सै। रे कुंडू, इतनी जल्दी तो गिरगिट भी रंग कोन बदलै। हे, गिरगिट का रंग भी देख ले। गलत आ गया तू आड़ै। 20 साल हो लिए, तेरे बाळकां की आवाज इस घर तै बाहर भी ना जाण दी हमनै, अर तू तो जींदा जांता आ गया। और मैं तो भूल गया था, 20 साल पहले तू कागजां मर लिया। जै इब तन्नै मैं मारूंगा, सजा के होगी? कुछ भी ना। स्याणा, इसनै मार ए दे, जिंदा ना छोड़िए भी इसनै, ना तो यो आपां नै मार देगा। सही कहे स्याणी, आज देखूंगा इसनै कुण बचावैगा मेरे तै। मार तो देगा कुंडू तू, फिर बात तेरे हाथ तै लिकड़गी। सोनू! बात हाथ तै लिकड़ी कोनी, म्हारे हाथ में आ जाया तू। मार नै बे। अक बूढ़ा देख कै हाथ ठाणा है। कड़ै गई जवानी तेरी? सोनू, आज इन तै बात नहीं करणी है। जितने अत्याचार इन पै होए ना, उनका बदला लेणा है इन तै। जब बातें नहीं करणी, तो फिर बाट क्यां की देखां हां? कर दो शुरुआत। ना जी, ना बाबू, तेरे जाए पीछे ना हमने ये माँ बाप समझे थे, लेकिन इन्हें तो शर्म आई नहीं, पर हमने जरूर आगी। हम इन्हें पिटते हुए नहीं देख सकते। बाबू, इब थम आगे म्हारी जिंदगी में, हमने क्यां की जरूरत कोनी। तन्नै जरूरत कोनी बेटी, मन्नै जरूरत सै। अर भली चाहो ना, इस घर तै लिकड़ जाओ। इसतै पहला हम अपणा आपा खो द्यां। अर तेरे तै एक हिसाब रह रहा है, वो करणा जरूरी है। वो हिसाब नहीं करया ना, तो मेरी छाती बोझ रहेगा। Our new कह्या करें, आदमी बोझ लेके जी कोन सकदा। जब किसी औलाद का बाप मर जा ना, तो जिम्मेदारी उसकी माँ की हो है। अर तन्नै के फर्ज निभाया? सजा तो बहुत कम है तेरे खातर। कदे मन्नै शकल ना दिखा दिए। दूर हो जा मेरी आंख्यां आगे तै, लिकड़ जा। मेरी तनख्वाह कौन देगा? तनख्वाह तू देगी। मेरी तनख्वाह दो। कोई ना, हम देवांगे तेरी तनख्वाह। भाई, मन्ने तनख्वाह कोनी चाहिए। मैं जड़े था ना, मन्ने उड़े छोड़ो। मैं दुखी हो रहा हूँ अड़े, परेशान कर राख्या हूँ। कह दे ना, छोड़ आऊंगे ये मन्ने, अच्छे आदमी लागे। यो भी दुखी कर राख्या है। बेटा, तेरे कपड़े घाल ले, तन्ने छोड़ के आवांगे। घालूं? हाँ। बेटी, इसने तो रिश्ते नाते का बेरा ए कोनी। अरे बेटा, मन्ने तेरे ते बिना बूझे एक फैसला लिया है, इब ना नहीं करेगा। ये मेरी बेटी की जिम्मेदारी तेरी है। अर बेटी, तू उस घर ने स्वर्ग बनाओगी। इब मैं नहीं चालूंगा उड़े, मन्ने मेरा बेटा मिल गया। किते न किते मेरी वजह ते तेरी गृहस्थी में दिक्कत आई थी। इसा कुछ ना है जी, वो नू कहा करे ना, ऊपर आले ने सब कुछ लिख राख्या हो है। पहले टाइम ना आपां बुरा मान्या करते, उरै आए तो इनका तो अपने ते भी बुरा था। अर इब सारे सुख ते रहवेंगे।